जब ऐसा ऐसा लोग गावे लगल तारा कृपा से जौना क्षेत्र के यहाँ के ब्याह जी हैं अभियो मास्टर साहब ने साइकिल के चैन दाते ही लोग काट दे आम के सीजन में हमन के यहाँ आम आवेला तो ऐसे न चबी ले जा ये लोग ऐसे चबे सीआर के खोपड़ी दुआरी पर टंगले भाई ये लोग के घरे जग परोज होला तो अभियो पनीर ना बनेला पपिस्ता के सब्जी पर खींच दिलो पहले के विटामिन डी में पावल जाला हाय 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 माई के कृपा भइल तो ऐसा लो ब्यास हो गई तनी हमरो पर कृपा कर कि अरे बानी बोलावती आ महारानी चली आई तू अरे गौर में उतर हमरा स्वर में समझ ₹500 पुरस्कार हमरा जितेंद्र चाचा हमरा के दिले बानी चाचा के पौलगे कहनी हां हमरा सुदामा चाचा के नाम पर पुरस्कार हमरा मिलल ह उहा के नाम पर मिलल ह हमरा बंटी भैया बानी स्वर्गीय भिरगुना चाचा पहलवान जी के सुपुत्र बानी जब साल में एगो ऐतिहासिक कार्यक्रम कराइले सौभाग्य के बात बाकी हमके 2 दिन पहले हमनिए के गा के गइल बानी जो तो भैया के भी पद प्रतिष्ठा भगवान बना के राखस ये हम कामना करब हमरा मुन्ना भैया मुखिया जी के नाम पर भैया पुरस्कार देने और बा ये माई कि बानी को मजोर लय सम सुरतान के अरे दे दे तू ध्यान माई लय बानी को मजोर लय सम सुरतान के दे दे तू ध्यान माई मसरिया पंचायत के पूर्व मुखिया बानी शिवजी प्रसाद जी तो 400 दिले बनी स्वर्ग और दी 500 हां सोच हो जा ₹500 पुरस्कार दिल बनी नारायण जी बना कर जय हो आय हाय हाय कि सोनू संग दिल के याद की पूछा दे होला चल लई कावा लचार बानी हो सोनू संग दिल के याद की पूछा दे होला चल लई कावा लचार बानी हो रविंद्र चाचा पुरस्कार देके गइल बनी नारायण जी बना के रखे
तो महफिल निमन बा कमिटी के तो जवाबे ना हो आ क्षेत्र तो लयदार के धरती हो पंकज भैया हमार वाह 3 हाली फोन कइले बने उठल लइके को जय हो 500 रुपया के पुरस्कार भी दिले बनी वाह नारायण जी बना के रख जय हो हम मंडली का और भी घूम जाए हाँ हाँ जी कहे के ब्याज के ढेर पैसा मिलेला न हाँ आई लोग के ना मिलेला ई मने मने सरापे लसई हाँ सरापबे ना गाड़ियों देनी जाए पैक्स अध्यक्ष हमारा सुदामा चाचा के नाम पर भी 500 रुपया के पुरस्कार पंकज भैया देके गइल बनी चाचा का भी अपने पौ लगे कइल बा बा तो मुंह पगड़ी देबे ते आई बाबा